चल बसंती चल, ससुर जी के दिहल दहेजुआ साइकिल चले फुई फुई। 92, 91, 99, 95, 98 साला 1 घंटा से गिनी से साला 100 न पुगिता चुप पपिता रब्बी ना बाप के औलाद, तू पहला पर चुंगी चुंगी काहे खेलत हो रे? आई दादा ई सरवा हमर गाड़ के नली फाड़ दिलस रे दादा। सरवा तू हमरा ठोकर काहे मारले रे? ई रोड पर चुंगी चुंगी खेला बा त गाड़ के नली ना पूरा गाड़ फट जाई। का रे सरवा तोरा इतना हिम्मत कि हमरा साइकिल से ठोकर मार देले हैं? सरवा मारम कन पट्टा में लगभग गाड़ में है गूं छेड़े। साला ठोकर हम मरले बानी, हम साइकिल ठोक देले बा। रे सरवा रे तू ढेर ज्ञानी बनता रे। सरवा मारबे कान में तो गू कैसे गाड़ में निकली रे? कैसे अब ये बतावा तनी हमर बाबा के नाती। हाँ तनी उठ जा। उठ जा। हाँ उठ रे उठ ना। आ दोनों हाथ ऐसे कह के निहुर निहुर ना रे बाबा के ना निहुर। हाँ देख आई आई दादा रे दादा रे सरवा तोरा मौगी के प्रणाम करो दोनों लात जोड़ के। का रे सरवा गुह निकलल की ना? निकल गइल भैया गो, हम देखनी नहीं सीख ले। अच्छा ये बताई ना हाँ ऐ साइकिलवा कहाँ से लाइल बाड़ी? साइकिल हम कोनो गाड़ मरा के ना लाइल बानी, हम ससुर जी देले बा दहेज में। अच्छा ये भैया गोर लगता दी रवा जाई। हमरा ससुर जी के दिहल दहेजुआ साइकिल पर कोनो आँख लड़ाई तो ओकर आँख के साथ ओकर गाड़ खींच ले। कह देता नी सरबू दहेजुआ साइकिल न बा, साला साइकिल बा सुपर आ जेकरा ठोकम ओकरा पुगा देम ऊपर। हाँ मिल गई ईटा। आप अपना मौगी के नाम रखम सुनीता। 4 गो चल। रे कौन ईटा उठावत रे? तोरा बाप का दामाद जे आई ईटा रोक के साला मौगी के लागी कथी कथी करे। जल्दी ले आओ। काहेला मारले हरे? ई तोर मौगी के भतार के ईटा से चुरा के ले जाता रे। हमरा मौगी के भतार के त न, लेकिन ई हमार ईटा बा। ऊ कैसे रे? मान ले कि ई तहार ईटा बा तो वहां से बोक के हम अपना साइकिल पर धैली कि हमार ईटा ना बा। तू तो सही कहता रे। जो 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 आ ओते बेर से आंख में लंड पेलाए रहे, हम गलती कहत रहली। ना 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 जो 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 बाक रे सारा। भागपुर अबेलो कि ना? बुर बुर रुक ना, अभी लंडवा कठुआल बा हमर। का रे सरवा बारा ध्यान लगा के देखित रहले ह। देखले मुंह छोट बा की बड़? रे साला न छोट रहे न बड़ा रहे, खाली करिया रहे। रे गोलगप्पा नहीं आता? वो हो साला बिगने ना जाता साइकिल लेके। हाँ बिगने न बा। आओ तो ना साला ई तो हेजुआ साइकिल बा कि नार के साइकिल बा। साला 4 गो ईटा में साइकिल नहीं के चल। बिगना हाँ रे 2 गो ईटा साइकिल पे अब 2 गो ईटा मूरी पे होके कहाँ ले जाता रे? घरे ले जा तनी मौगी ला, हमर मौगी चूल्ही पारी। हाँ
आ तोहनी के गाड़ मारी। ते हमरा कहे के मतलब कि चूल्ही पारे खातिर ले जाता नहीं, हमार मौगी के आदेश बा। जा रे सरवा मेहर मौ पूरा एकदम मौगे बारे कि ना रे। साला मेहर मऊ कहले ना तो गान में मरचाई कूट के मथौना से मिस देम। रे सारा मौगी खातिर हम इतना भारी काहे ला उठावेली? काहे ला रे? अरे काहे से कि हमर मौगी दिन में 3 बेर देवेला। कथी रे? खाना। छोड़ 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 साला तो है जुआ साइकिल बा, अभी ही तोरा गाड़ी दे देता। कोई तो साला गाड़ी देवेला, गार फाड़ के अभी एक हाथ में ना धारली तब गई साला हमर ना। सुनले हा कथी कहला वो? कहां कहलक से रे? ई कहला सा कि सरवा दोनों जने यहाँ से भाग जो, न तो गुड्डू रंगीला के लाड़ पेल देतो। रे भाग ना रे सरवा, तोरा कौन आलू बोलावे से साला गधा जैसन चिल्लाइता रे। साला कही के